जयकारा जोर से हो भाई। आदि शक्ति माता के जयकारा हे, अउ आदि शक्ति माता के जयकारा थोड़ा जोर से। बोल दुर्गा मैया की जय हो। बोल आदि शक्ति महामाया मैया की जय हो। बोलो जय माता दी। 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 परम आदरणीय भक्तजन, आज आप सब मन ला आदि शक्ति महामाया मैया दुर्गा मैया के अवतरण के कथा सुनाबो। वैसे तो बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा माता जगदम्बा मैया के, दुर्गा मैया के अवतरण की कथा सुनाए हे। हमर से कोई भी प्रकार के भूल भी हो जाही, एकर लिए आप मन सादर क्षमा करहू। अउ भक्तजन हो, माता जी के कथा जो हे अपार हे, अउ वो अपार कथा के पार पाने वाला संसार में कोनो नहीं हे। ऐसे माता आदि शक्ति माता जगदम्बा मैया के जन्म कथा आप ला बताए बर जात हन। गलती होही ओकर लिए सादर क्षमा चाहत हन। जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार ग्राम परसदा कला फिंगेश्वर जिला गरियाबंद सिरकट्टी आश्रम की ओर से सादर आप सबला शत शत नमन हे, सहृदय स्वीकार करो। संत राम शरण जी की ओर से सादर प्रणाम अर्पण हे, सहृदय स्वीकार करो। आओ, माता जी के एक सुंदर से भजन के तत्पश्चात ही आप सब ल ले चलबो आदि शक्ति माता के कथा के ओर। प्रेम से बोल जगदम्बा मैया की जय हो। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शेरा वाली जोता वाली माता मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली जोता वाली माता मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली जोता वाली माता मोर बिगड़ी बना दे आज माँ। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा दे मैया। ओ बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा दे मैया। तरसत हावे मोर चोला, तरसत हावे मोर नैना। शेरा वाली, शेरा वाली जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। आजा माँ, शेरों वाली। आजा माँ, मेहरों वाली, लाटा वाली, जोता वाली। ओ माँ, शेरा वाली, जोता वाली माता, बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। तरसत हावे मोर चोला, तरसत हावे मोर नैना। माँ, शेरा वाली, शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, ओ माँ, शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। आजा माँ। वाली, लाटा वाली, जोता वाली। बीड़ा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। बीड़ा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। जय हो। आजा माँ, आजा मैया शेरों वाली, भक्त मन के लाज रखे बर आजा माँ। शिव भोला के तैं ह शक्ति, शैल कुमारी हे कल्याणी, शैल कुमारी हे कल्याणी, शैल कुमारी हे कल्याणी। शिव भोला के तैं ह शक्ति, शैल कुमारी हे कल्याणी, शैल कुमारी हे कल्याणी, शैल कुमारी हे कल्याणी। संत राम तोर भजन करत हे, संत राम तोर भजन करत हे, ज्ञान दे दे शेरवाली, ज्ञान दे दे शेरवाली, ज्ञान दे दे शेरवाली। बघवा के, बघवा के करे सवार, दुर्गा के लिए अवतार। बघवा के करे सवार, दुर्गा के लिए अवतार। मोर बिगड़े काज सवार, मोर बिगड़े काज सवार। बिगड़े काज सवार, मोर बिगड़े काज सवार। तरसत हावे मोर नैना, तरसत हावे मोर चोला। ओ माँ शेरा वाली, शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। बोल शेरा वाली सांचे दरबार की जय हो। तो बड़ा सुंदर बात है। देखो, आज माता आदि शक्ति महामाया मैया, जगदम्बा मैया, दुर्गा मैया के संसार भर में पूजा होवत हे। हाँ। गांव-गांव में आज माता जी के सुंदर मंदिर बने हे, अउ ओकर उपरांत साल भर में माता जी के दो बार नवरात्रि पर्व आथे। नवरात्रि, 9 दिन के अइसे नवरात्रि जे महापर्व हे भैया। वो नवरात्रि पर्व में, 9 दिन के पर्व में सब भक्त मन ह आदि शक्ति महामाया मैया के भजन करथे, सेवा करथे अउ आदि शक्ति माता के कृपा ल पाथे। प्रेम से बोल जगदम्बा मैया की जय हो। देखो कतेक सुंदर बात। वो भी एक नारी हे जेकर मन के पूजा होवत हे। हाँ? लक्ष्मी मैया नारी हे, सीता मैया नारी हे, पार्वती मैया नारी हे, दुर्गा मैया नारी हे। अब इकर मन के काबर पूजा होवत हे? थोड़ा सोच के देखो, इकर मन के काबर पूजा होवत हे का? काबर कि एमन अपन आप ला जानिस, अपन आप ला पहिचानिस, तेकर सेती आज इकर मन के पूजा होवत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। आज भी नारी के पूजा हो सकथे, आज भी माता मन के पूजा हो सकथे, देवी मन के पूजा हो सकथे, तुंहर मन के पूजा हो सकथे। कब होही? जब तुमन अपन आप ला जानहू, अपन आप ला पहिचानहू, तब तुंहर मन के पूजा होही। अउ अपन शक्ति ला पहचानो, अपन ताकत ला जानो। वो समय भी दानव रहिसे, वो समय भी राक्षस रहिसे महिषासुर। अउ महिषासुर ला मारे बर आदिशक्ति माता जी जगदम्बा मैया साक्षात ये धरती में प्रकट होइस, अउ वो राक्षस ला मारिस। आज भी राक्षस हे, हैं? आज भी राक्षस हे, साधु संत ला सतावत हे। अब साधु संत बने आदमी मन ला दुख देवत हे, ते मन राक्षस नोहे त काय? घर में दाई ददा के कोंटा ल चपकत हे, ते मन राक्षस नोहे त काय? घर वाली मरो जिए ल मारत हे, ते मन राक्षस नोहे त काय? हैं? अइसने मन राक्षस मन ला दलन करे बर दुर्गा बन जाव। तुमन लक्ष्मी बन जाव, तुमन सरस्वती बन जाव। हाँ? तुहरो मन के पूजा होही। वहू नारी चे, जेकर फोटो स्कूल में टंगाए रथे, जेकर फोटो स्कूल में टंगाए रथे, वहू नारी चे। अउ सब झन ओकर पूजा करथे। का नाम ओकर? थोड़ा जोर से बोलो, झांसी की रानी। हाँ। सब झन पढ़े हो नहीं किताब में ओकर कथा। चमक उठी सन 57 में वह तलवार पुरानी थी, और खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी। झांसी की रानी ओला कथे। जब ओकर तलवार चले अंग्रेज मन के ऊपर में, चकाचक, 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 भांटा मुरई बरोबर काटे अंग्रेज मन ला। हैं? ओकर तो घोड़ा के टापू के आवाज ला सुन के नहीं अंग्रेज मन थर-थर कांपे, भागे। आई रे झांसी की रानी, भागो, पल्ला भागे ओमन। इतना खतरनाक रहिस ओकर वार, अउ ओकर तलवार। त आज वो नारी के पूजा होत हे, वो लक्ष्मी बाई के पूजा होत हे। काबर? हाथ में का धरे रहिस हे? थोड़ा जोर से बोलो, हाथ में का धरे रहिस हे? तलवार। अब आजकल के झांसी की रानी मन हाथ में का धरे हे? Touch mobile, touch. अंग्रेज मन भागही, नंबर देबे का कि कऊ तीर में आ जाही, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। त तहु मन लक्ष्मी बन जाव, काली बन जाव, दुर्गा बन जाव, तुहरो मन के पूजा हो जाही। प्रेम से बोल अम्बे मैया की जय हो। चलो ताली बजा के जोर से भजन कर लो, ओकर बाद फिर महिषासुर के कथा बताबो। झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। अतकापन नहीं कर सको, ये दे। अतकीपन तो करना ही हे, है नहीं? एकाक कन ये दे, अतका कन बजा, अउ का? खाली से घुनघुट्टी झुमाती हे, बरोबर घुनघुट्टी खेला। कतको झन मन के चालू हो गे। ओकरे सेती मैं कहत रथों, ताली बने जोर से बजाय करो, काबर कथा सुने बर आथे ना, ते एके झन नहीं आय, ओकर संग में दू झन अउ आथे। कोन कोन? एक झन उंघासी, अउ एक झन जमहासी। ओमन देखत रथे, ए दीदी उंघासी, काय बहिनी जमहासी, काकर ऊपर जाग झापा। उंघासी कथे, देख, जे ताली नी बजात हे, तेकर ऊपर जा अउ जाके झापा। हाँ, जे ताली नी बजात रहा, तेकरो ऊपर जाके ओ जमहासी हे, झापा जा। जमहासी झपाई तहन चालू, आऊं, आऊं किहिस, तहन जाके ओकर बड़े बहिनी तक झपा गे। ओकर बड़े बहिनी तक जाके झपा गे, ओकर नाव का नाव? उंघासी। आ उंघासी अउ जमहासी दूनों झन झपाई, तहन ओला पेरत। ओ कथा म चेत रही, ओकर कथे कराय रहिस या? कथा म चेत नहीं रहा, ओकर खटिया म चल देथे चेत। त उंघासी अउ जमहासी ल भगाय बर जोर से ताली बजा। अइसे करके नहीं, ये का, ये लइका सके बरोबर। थोड़ा हाथ ऊपर करके, हाथ ऊपर कर लो, बोलो जय माता दी। जय माता दी। ऐसे झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। माई के भुवन मा हो, ताली थोड़ा जोर से। काहे के मैया करे हे सवारी। सवारी मैया करे हे सवारी। काहे के मैया करे हे सवारी। करे हे सवारी मैया करे हे सवारी। कौन भुवन मा करे रखवारी। करे रखवारी मैया करे रखवारी। मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो, मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो। हे! झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, हे! नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। बघवा के मैया करे हे सवारी। सवारी मैया करे हे सवारी। लाला लंगुरवा करे रखवारी। करे रखवारी मैया करे रखवारी। बघवा के मैया करे हे सवारी। लाला लंगुरवा करे रखवारी। मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो। मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। बोल शेरावाली मैया की जय हो। थोड़ा जोर से जयकारा, बोल शेरावाली मैया की जय हो। दू झन राक्षस रहिस, दो राक्षस। अउ वो दो राक्षस के नाम रंभ अउ करंभ। दू झन राक्षस रहिस। अउ वो राक्षस काकर बेटा हे? दानव राज दनु का पुत्र, अजी दानव राज दनु का पुत्र, और रंभ और करंभ था। एक झन राक्षस रहिस, जेकर नाव रहिस दनु। का नाव? दनु। अउ वो दनु के दू झन लइका रहिस हे, जेकर नाम रहिस एक झन के रंभ अउ एक झन के करंभ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। रंभ अउ करंभ दू भाई रहिस हे। अउ वो दूनों भाई शक्ति पाए बर तपस्या करे बर गिस जंगल। त एक झन भाई कथे, "एक काम करथन का भइया?" कथे, "काय?" "एक झन देवता के तपस्या नइ करन, त एक काम कर, ते हा पानी भीतरी रहि के, हव, पानी भीतरी रहि के तपस्या कर, अउ मैं हा भाठा म रहि के तपस्या करत हंव।" त काकर काकर तपस्या करबो? एक काम कर, करम भइया, ते जल भीतरी रहि के ब्रह्मा जी के तपस्या कर। पानी भीतरी में रहि के अतका पानी में खुसर जा, अउ अतका पानी में खुसर के ब्रह्मा जी के तपस्या कर। अउ मैं भाठा म जाके आगी बार के, गोल एक भंवर आगी बार के अग्नि भगवान के तपस्या करत हंव किहिस। कोन ह? रम। अब वइसने करिस दूनों झन। ब्रह्मा को मनाने के लिए करम्भ जी और जल में तपस्या करते हैं और अग्नि को मनाने रंभ जी, अरे अग्नि में तपस्या करते हैं। अग्नि को मनाने रंभ जी अग्नि में बैठकर तपस्या करते हैं। मैं तो कान्हा की दीवानी बन जाऊंगी, कान्हा की दीवानी बन जाऊंगी। मैं तो कान्हा की दीवानी बन जाऊंगी, कान्हा की दीवानी बन जाऊंगी। कान्हा की दीवानी बन जाऊंगी, कान्हा की दीवानी बन जाऊंगी। दीवानी बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। दीवानी बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। मोहना की पटरानी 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 बन जाऊंगी। दीवानी बन जाऊंगी, मस्तानी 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 बन जाऊंगी। मन मोहना की पटरानी, मोहना की पटरानी बन जाऊंगी। मोहना की पटरानी बन जाऊंगी। मोहना की पटरानी बन जाऊंगी। मैं तो कान्हा की दीवानी बन जाऊंगी। कान्हा की दीवानी बन जाऊंगी। बोलिए दुर्गा मैया की जय हो। रम अउ करम। करम ह पानी भीतरी खुसर गे तरिया में, अउ ओम ब्रह्म देवताय नमः। अउ रम राय ते ह बड़ भारी गोला बना लिस, अउ गोला बना के उही म खुसर गे, अउ गोला म आगी बार दिस, ओम अग्नि देवाय नमः। कई हजार साल बीत गे भइया, ओकर तपस्या के कारण तीनों लोक में डंका बजना शुरू हो गे। अतका तपस्या करिस, तीनों लोक में डंका बाजा। इंद्र डर्रा गे। एक नंबर के डरपोकना इंद्र। हाँ। कोनो तपस्या करत देखथे नहीं, तहां सबले पहिली इंद्र डर्राथे। ए ददा, ए तपस्या में सफल हो जही, तहां देवता मन कर ले वरदान मांगही, तहां देवता मन वरदान दिही, तहां ए मन शक्तिशाली बन जही, अउ शक्तिशाली बनही, तहां मोर इंद्रासन के खतरा हे। अउ सही में जे देवता जीतथे, जे देवता ल ताकत मिलथे, वो सबले पहिली इंद्रपुरी के राजा बनना चाहथे। काबर? इंद्रपुरी में जतका सुख हे ना, अउ संसार में सुख नहीं। हाँ। इंद्र डर्रा गे। इंद्र कहिस, एक काम करता हूँ, मैं इन दोनों को खत्म कर देता हूँ। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। अउ वो पानी भीतरी तपस्या करत रहा, तेला खाए बर, ओला मारे बर इंद्र का बन गे भइया? अरे मगरमच्छ का रूप, अरे मगरमच्छ का रूप, अरे इंद्र ने बनाया, इंद्र ने बनाया, जल के भीतर, जल के भीतर, जल के भीतर, जल के भीतर करम्भ को हराया, करम्भ को हराया, करम्भ को हराया। आज कर ले, आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए तेरे, तेरे, तेरे बॉडी से प्राण रे, हो तेरे बॉडी से प्राण रे। बॉडी से प्राण रे, तेरे बॉडी से प्राण रे। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। ओ कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए तेरे, तेरे, तेरे बॉडी से प्राण रे, ओ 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 तेरे बॉडी से प्राण रे। बोली दुर्गा मैया की जय हो। करम ला खाए बर वो मगरमच्छ बन गे। कोन? इंद्र। ले तो नानमुन खतरनाक चाल चले। इतना छल, इतना कपट। वो तपस्या करत हे, तहू तक ला नी छोड़िस गा इंद्र ह। बन गे मंगर, अब मंगर बन के गरगर, गरगर पहुंचिस भैया भीतरी, भीतरी। अउ जाके टाप ले कनिहा ल धरिस, अंदर, अंदर, ओ हड़बड़, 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 हड़बड़। अब बड़ा भारी मंगर बने रहा है भैया, त छोटे मोटे मंगर थोड़े जी, एक आध किलो वाला। सही गो मेटाडोर हे, टाप ले राक्षस ल धरिस अंदर। दू चार घांव बिचारा हड़बड़ाइस तहन, भाई दोगे पानी वानी पी डरिस, जी हा पट ले छूट गे, जी पट ले छूट गे, उफल गे, इंद्र गायब। रंभ देखिस, वाह, वाह रे छलिया इंद्र, तूने छल करके मेरे भाई को मार डाला। अगर मैं तपस्या में नहीं बैठा होता तो इंद्रलोक में जाकर तेरा पुजवन चढ़ा देता। लेकिन समय आने दो बेटा, बदला जरूर लूंगा। फिर तपस्या चालू करिस, ओकर तपस्या ल देख के भैया अग्नि भगवान प्रकट हो। रंभ की तपस्या देख करके अरे अग्नि प्रकट हो जाते हैं। अरे मांगो मांगो वरदान कहकर भैया अग्नि जी चिल्लाते हैं। मांगो मांगो वरदान कहकर अग्नि जी चिल्लाते हैं। बोल यज्ञ नारायण भगवान की जय हो। अग्नि भगवान प्रकट हो गे, रग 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 शरीर ओकर बरत रहा है अग्नि भगवान के। अग्नि भगवान कथे, बेटा क्या मांगो? रंभ कथे, क्या बताऊं महाराज, मुझे ऐसा वरदान दो, ऐसा वरदान दो, ऐसा वरदान दो, ऐसा वरदानी पुत्र दो, ऐसा वरदानी पुत्र दो मुझे, जो मेरे पुत्र में इतना शक्ति हो, इतना पावर हो, इन तीनों लोक को वो हरा सके, तीनों लोक जिसके ताकत से थर्रा जाए, तीनों लोक जिसके ताकत से कांप जाए, ब्रह्मा, विष्णु, महेश भी जिसका वध ना कर सके, ऐसा पुत्र दो। अग्नि जी ने कहा, रंभ, हम तुम्हारे तपस्या से प्रसन्न, हम तुझे वरदान देते हैं, तुम्हें एक ऐसा पुत्र की प्राप्ति होगी जिसे तीनों लोक, 14 भुवन में जितने भी देवी और देवताएं हैं, कोई नहीं मार सकेगा। एवमस्तु तथास्तु। और बेटा रंभ, जा, हमने तुझे वरदान दिया, तुम जिस रास्ते से जाओगे उसी रास्ते में कोई यदि स्त्री तुझे मिल जाए, उसी से विवाह कर लेना, और उसी से विवाह करने के बाद उससे जो पुत्र प्राप्त होगा, वही होगा इस तीनों लोक का विजेता। वरदान दे दिस भैया, अउ अग्नि भगवान चल दिस। अब एती रंभ जो हे, घर जाए बर, छोकरी मिलही के, छोकरी मिलही के, छोकरी मिलही के। अब रेंगत जात रहय, देखत रहय, एती जकर बकर ला देखे, कोन मिलही, कोन मिलही, कोन मिलही, कोन मिलही। अउ उसने कहत कहत दिन बुड़तहा हो गे। अउ कहते कहत दिन बुड़ी गे, दिन बुड़ते साठ एक झन छोकरी दिखिस। एक सुंदर कन्या, अजी एक सुंदर कन्या। अरे दानव राज रंभ को दिखाई देते हैं और जिनकी मोहनी मूरत को देखकर भैया वो राक्षस मोहित हो जाते हैं। जिनकी मोहनी मूरत देखकर राक्षस मोहित हो जाते हैं। मैया के, मैया के चुनरी लाल के, हे, मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। हे, मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। नवरात्रि मनाबो ए साल के, नवरात्रि मनाबो ए साल के। नवरात्रि मनाबो ए साल के, नवरात्रि मनाबो ए साल के। नवरात्रि मनाबो ए साल के, नवरात्रि मनाबो ए साल के। नवरात्रि मनाबो ए साल के, नवरात्रि मनाबो ए साल के। हे, मैया के, मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। चुक चुक ले करे हे सिंगार दुर्गा मैया, नौ घड़िया के सिंगार दुर्गा मैया। नौ घड़िया के सिंगार दुर्गा मैया, नौ घड़िया के सिंगार दुर्गा मैया। चुक चुक ले करे हे सिंगार दुर्गा मैया, नौ घड़िया के सिंगार दुर्गा मैया। नौ घड़िया के सिंगार दुर्गा मैया, नौ घड़िया के सिंगार दुर्गा मैया। बाजत हे, बाजत हे मांदर बिन ताल के, बाजत हे मांदर बिन ताल के, नवरात्रि मनाबो ए साल के। चुनरी हे लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। नवरात्रि मनाबो एसो साल के। मैया के चुनरी हे लाल के, नवरात्रि मनाबो एसो साल के। मैया के चुनरी हे लाल के, नवरात्रि मनाबो एसो साल के। मैया के चुनरी हे लाल के, नवरात्रि मनाबो एसो साल के। बोल दुर्गे मैया की जय हो। श्री माइक मास्टर जी, ऊपर के अर्गन के आवाज बढ़ा। राक्षस राज रंभ देखता है क्या, एक सुंदर सी स्त्री जो है उसी रास्ते से आ रही है जिस रास्ते से राक्षस जा रहा था। हाँ? छोकरी ल देखिस, राक्षस मोहा गे। छोकरी ल देखिस, राक्षस मोहा गे, अउ राक्षस ल देख के वो छोकरी मोहा गे। वो राक्षस ल वो छोकरी देखत हे, अउ वो छोकरी ल वो राक्षस देखत हे। वो छोकरी राक्षस देखत रहय, राक्षस ल छोकरी देखत रहय। अउ दूनों झन देखी देखा होइस भैया, तहन होइस का? अरे आंखों ही आंखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। वो ओला देखत रहय, वो ओला देखत रहय। दूनों झन एक दूसरा ल देखी देखा, देखी देखा, देखी देखा, देखी देखा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। राक्षस कथे, "राजकुमारी, कौन हो तुम?" कथे, "महाराज, मैं राजकुमारी श्यामला हूँ।" "राजकुमारी श्यामला?" "हाँ जी महाराज, राजकुमारी श्यामला हूँ।" "किसकी पुत्री हो?" "राज पृथ्वीराज की पुत्री हूँ। पृथ्वीराज पृथ्वी सेन की पुत्री हूँ मैं, राजकुमारी श्यामला।" बहुत सुंदर। "क्या हमसे शादी करोगी?" कथे, "महाराज, यदि आपकी इच्छा है तो मैं शादी कर लूँ।" वो जानत रहय बिचारी, मैं तो भैंसी हरों भगवान, मैं तो भैंसी हूँ। अब मोर सन यदि शादी करे बर तैयार हे, त फिर मैं काबर शादी नहीं कर लूँ? "लेकिन एक बात है महाराज," कहिस। "का बात है?" "महाराज, मैं एक श्रापित कन्या हूँ।" प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। "मैं एक श्रापित कन्या हूँ, मुझे एक ऋषि ने श्राप दे दिया है महाराज।" राक्षस राज रंभ कथे, "क्या तुझे श्राप मिला है? कैसा श्राप?" कथे, "महाराज, एक बार हम लोग सरोवर में स्नान कर रहे थे, सखी सखी मिल करके, और देखा अचानक से उस सरोवर के पार में एक साधु जो है तपस्या कर रहा है, भगवान का भजन कर रहा है। तभी हम लोग उस साधु के साथ में मजाक करने लग गए, पानी को उस साधु के ऊपर छिड़कने लग गए और साधु के ऊपर छिड़कते छिड़कते हम लोग हंसने लगे। तभी वह साधु भड़क गया, क्रोधित हो गया और क्रोधित होकर मुझे श्राप दे दिया महाराज। पशु जैसे व्यवहार करने वाली स्त्री, जाओ, तुम महिषी हो जाओ, ये हमारा श्राप है। मैंने बहुत क्षमा याचना किया महाराज, मुझे क्षमा कर दो संत जी, मुझे क्षमा कर दो महाराज, मैं ये सब अनजाने में की, मजाक में की।" "मजाक में? हम साधु हैं और तुम एक स्त्री हो, ना मजाक करने का हमारा और तुम्हारा कोई रिश्ता है, फिर भी मजाक करती हो, तुम अवश्य ही महिषी हो जाओगी।" कोन बतावत हे? राजकुमारी श्यामला। कोन ला? राक्षस राज रंभ। कथे, "महाराज, तब मैंने उस संत भगवान का चरण पकड़ लिया और चरण पकड़ करके निवेदन करने लगी, रोने लगी। मेरे आंसू के धार निकलने लगे। तब संत को दया आया और कहा, राजकुमारी श्यामला, हमने जो तुझे श्राप दिया है वो अवश्य सत्य होगा, लेकिन तुम्हारे दुख को, तकलीफ को देखकर, तुम्हारे विनती और निवेदन को देखकर हम उस श्राप को थोड़ा कम कर देते हैं। तुम रात्रिकालीन में स्त्री के रूप में रहोगी और जैसे ही सूर्य उदय होगा, तुम महिषी हो जाओगी।" कथे महाराज, मोला इही श्राप हे, मैं बिहना होते 60 भैंसी बन जाहूं, अउ दिन बुड़ते 60 फेर स्त्री बन जाहूं। महाराज, यदि तुमन अतका ल जाने के बाद मोर संग बिहाव करहू, त फेर बता। राक्षस कथे, "ओके, नो प्रॉब्लम, मेरे को स्वीकार है।" काबर? वो कहे ना, भगवान ह, अग्नि भगवान ह, तुझे एक ऐसा पुत्र प्राप्त होगा जो त्रैलोक्य में राज करेगा। लेकिन कब? जब फर्स्ट बार जिस स्त्री को देखोगी, प्रथम बार इस रास्ते में जाते हुए स्त्री को देखोगी, उस स्त्री से विवाह करोगे, तब उसी के गर्भ से एक पुत्र प्राप्त होगा, जे त्रैलोक्य में विजय बनेगा। ऐसा कहा है, तो स्त्री को विवाह तो करना ही पड़ेगा। हाँ? ओतकी बेर गा, ओतकी बेर, आओ, उद्दे, लान तो माला कहाँ है? ओतकीच बेर माला बना डरिस। ओहो, अउ माला बना के ओतकीच बेर वो भैंसी ल पहिना दिस। हाँ, ये ले। भैंसी नहीं रहिस हे, वो छोकरी ओतका बेर भैंसी रहिस, ए ले। अउ वो भैंसी घलो अइसे निकालिस, अउ निकाल के ओला पहिना दिस। हो गे गंधर्व विवाह। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। बिचारी आरती सजाइस, आरती सजा के, पतिव्रता हे भाई, आरती सजा के आरती उतारिस, आरती करिस, पूजा करिस। स्त्री मन के कर्तव्य हे। बिचारी अब बिहाव नहीं होगे जी, बिहाव होगे तहन बिचारी ये दे, मस्त अइसे मुड़ी कान लगा के, अइसे, मस्त आरती उतारत हे, ये मर्यादा हे, देवी मन के मर्यादा इही हे। त हमेशा मुंह ढाक के रहना चाहिए। है नहीं भाई, ये अइसे मुंह ढाक के रहे रहा कहा। त आजकल के मन ह कइसे मुंह ढाक के रहिथे, अइसे मुंह ढाक के रहिथे, अइसे, हाँ, एकाकन अइसे करी तहन फेर खसा गे, तहन फेर चढ़ा गे, फेर अइसे करी तहन फेर खसा गे, तहन फेर चढ़ा गे। मर्यादा नो हे वो, मर्यादा इही हरे। त सबले पहिली दाई मन कइसे कष्टमुहा लुगरा पहिने एकदम मोट्ठा वाला, एक घाव अइसे करिस नहीं, दिन भर बनी होथे। हाँ, अब आजकल वो लुगरा ओसक जथे, बोसक जथे कि अइसे वाला साफी आ गे, अइसे वाला। अइसे, अइसे, ये दे, ले तो अब काला चिन्हबे। तोरे टूरी, तोरे कर ले फटफटी में भुर्र के भागी नहीं। नमस्ते सर के ते नहीं जानत हे। बोलो शंकर भगवान की जय हो। राजकुमारी सामला मुड़ी ढांक लीस। अब मुड़ी ढांक के सुंदर पूजा करत हे भैया। तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही देवता हो। बने बिचारी अइसे मुड़ी ढांक के पांव पलगी परिस। हाँ, आरती उतारना चाहिए भाई पति देवता। काबर पति केवल पति नोहे, पति परमेश्वर हे, पति भगवान हे, पति देवता हे। अउ तहू मन जानत हो पति देवता हे तेला। अउ तुंहर दई ददा मन घलो तुंहर बिहाव करके बिदा करे के बेर कहे हे, कहे कि नहीं कहे वो? हाँ? पति तोर देवता बरोबर, देवर तोर भाई हो। कहे नहीं तुमन ला? चलो बताओ। वाह, गिज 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 करथे। नहीं कहे? पहिली के दाई मन कतेक जोरदार समझाय, हे नहीं भाई? पति तोर देवता बरोबर। अइसे कहे। आजकल गड़बड़ सड़बड़ हो जात। पहिली के दाई मन बने समझा के भेजे अपन बेटी ला, जा मोर हीरा, जा मोर बेटी, बड़े जान ले हों तोर बर टीपा के पेटी। अउ तरी म जलाराम के मिक्सचर अउ पार्ले बिस्कुट ला भर ले हों। जिम जाम देख के ओ धम जमा लेबे। आजकल के मन समझात रहिथे। अब पहिली के मन कतेक जोरदार समझाय। जा हीरा, जा बेटी, उही तोर पति के घर ह, परमेश्वर के घर हे। जिहां झन निकलबे उहां ले, दाई ददा के लाज रखबे, सास ससुर समझबे, अइसे कहिके ओ बेटी ल समझा के। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। आजकल सब गड़बड़ सड़बड़ हो गे ना। हाँ। आजकल सब गड़बड़ सड़बड़ करे ल धर लिस। तो ये राजकुमारी श्यामला पतिव्रता नारी, दानव राज रंभ के साथ में शादी करके पतिव्रता धर्म ला पालन करिस। कुछ समय के बाद, कुछ समय के बाद में वो राजकुमारी श्यामला गर्भवती हो जाथे। अब वो जानत हे ना, हाँ, राजकुमारी श्यामला जानत हे, मेरे गर्भ से जो पुत्र होगा, महान बलवान होगा, जो त्रैलोक्य में विजय प्राप्त करेगा। एक दिन वो राजकुमारी श्यामला हा कथे, महाराज, आज मोर अब्बड़ अकन मन होवत हे, फुलवारी घूमे बर जातेन का? कोन ल किहिस? अपन घर वाला रंभ ल। अउ जइसे रंभ ल किहिस, रंभ कथे, देख रानी, ये दुनिया वाला मन देखही, राजा घरवाली भैंसी हे कहिके, त ते झन बताबे महाराज, ते झन बताबे भैंसी हे कहिके। अतका दिन वो भीतरीच में रहाय, नी निकले हो। हाँ, वो भैंसी निकले थोरे जी, वो भीतरीच में रखे रहाय भाई, ओकर गोबर कचरा ल सब राजा छप के। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, जी फोकट थोरे भैंसी रखे, भैंसी रखबे त गोबर कचरा सब ला फेंके लाग। हाँ, वो परछेना थोपच्चा कहीं करत। बोलो शंकर भगवान की जय हो। राजा ल कथे, ते कोनो झन बताबे ना भाई, भैंसी हे कहिके। राजा कथे, हव, चल। अब लेगिस फुलवारी घूमे बर। हाँ? अरे फुलवारी घूमे बर जावे, फुलवारी घूमे बर जावे। फुलवारी घूमे बर जावे, ते राजा रानी हा जावे। फुलवारी घूमे बर जावे, जावे, जावे। फुलवारी घूमे बर जावे, फुलवारी घूमे बर जावे। गुंजरे, गुंजरे अलिन गली, गुंजरे अलिन गली, सुन ले मोर मयारू। तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला। गुंजरे, गुंजरे अलिन गली, गुंजरे अलिन गली, सुन ले मोर मयारू। तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला। तैं हा हर गुन गा ले न भाई, तोर चोला हा कतर जाही। तैं हा हर गुन गा ले न भाई, तोर चोला हा कतर जाही। तैं हा गाय प्रभु के गुन ला, तुलसी के मीठ बोली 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 ला। ओ भैंसी ल धर के फुलवारी चल दिस। अउ जइसे फुलवारी गिस, ओ भैंसी ह चरत हे गा, हरियर हरियर घास ला चरत रहा। अउ राजा एक ठन फूल ला देखे बर धर लिस, बड़ा सुंदर खूबसूरत फूल हे। हैं? दानव राज रंभ जो हे एक ठन फूल ला देखत रहा हे, ओतकी बेर वो भैंसी ल देख डरिस, एक ठन भैंसा खतरनाक, अइसे सींग वाला। ओकर सींग ह अइसे नहीं रहा, अइसे रहा उल्टा। हैं, कई झन भैंसी बड़ा खतरनाक रथे। नहीं, इतना खतरनाक रथे तब पूछ। हमर गांव में एक झन भैंसी रिहिस। हाँ। सरपंच मन के ओकर राचर ल नहीं, सींग में फंसा के हेर देव। सरपंच मन के राचर ल। अइसे सींग में फंसा के हेर दे, एक दिन वो सींग में राजा रे फंस गे। सुने, उल्टा वाला सींग रहय जी अइसे, अब वो राजा ला अइसे उल्टा वाला सींग में अइसे करके टड़ेर के अइसे हेर दे, भीतरी नींग के कहीं खाना आथे खा। वो दिन वो धोखा हो गे, अइसे टड़ेरा टड़ेरा सींग ह जादा खुसर गे। अउ सींग खुसरिस का, वो राचर ह फंस गे। अउ राचर फंसिस तहन राजा हलाइस कथे मुड़ी ला, अउ जब हलाइस भैंसी मुड़ी ला, मुड़ी ला हलाइस नहीं तो वो राचर रहा ते उखान के फेंकाइस नहीं तो भैंसी के मुड़ी में राचर ह लदाय रहा। जानो मानो के राचर ल बोहे के बरोबर नी दिखे गा। हैं? अब भैंसी मुड़ी ल हलाय, राचर घलो हाले, मुड़ी ल भैंसी हलाय, राचर घलो हाले। अब भागिस कथस नहीं भैंसी। राचर सुद्धा खेते खेत, खेते खेत, खेते खेत। हाँ। छटपटा गे रहय, हड़बड़ा गे रहय, लटपट हिटे रहय वो राचर। इतना खतरनाक। उसने भैंसा रहय ते भैया, वो भैंसी ल देखिस, आह, इतना स्मार्ट भैंसी हे, इतना खूबसूरत भैंसी। भैंसा कथे जाना चाहिए कि। अब भैंसा की, अब भैंसी ल देखिस, अब भैंसा कहाथे भैंसी ला, "ए, ए भैंसी, ए मैडम," अइसे कहाथे, "ए मैडम, काकर घर के भैंसी हे?" भैंसी पतिव्रता रहय गा बिचारी, भैंसी पतिव्रता रहय। हैं? अब वो भैंसी ह चिटोपोट नी करिस, "ते जा, ते जा, ते ओती जा, हम काकरो घर के भैंसी हन, तोला का करे बर?" अब वो बिचारी बतात घलो नी बने, मैं राजा के घर वाली हूँ। भैंसी कथे, "ते जा, हम काकरो घर के भैंसी हों।" भैंसा कथे, "ए! मेरे पास नखरा मत करो। चलो, हम दोनों उधर के आप बगीचा में जाएंगे।" भैंसा। अब भैंसी कथे, "अभी कर ले, भागना जरूरी हे।" भैंसी भागिस पल्ला, हाँ। भैंसा रहा तो कुदाइस। क्या कुदाइस कथस नहीं, भैंसा खड़, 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 खड़। भैंसी रहा तो जोर से आवाज लगे, "स्वामी, बचाओ।" देखिस त भैंसी, भैंसा कुदात रहय गा मनमाने। दानव राज रंभ हे तौन निकालिस तलवार। वो भैंसा एकाकनक बलवान नी रहय, जब तलवार निकाल के तलवार में वार करके सींग में अइसे मार के तलवार, हाथ खाली होगे राजा के। अउ चलिस लड़ाई भैया वो भैंसा अउ राक्षस राज रंभ में। अरे भैंसा सींग ल उठा के भैंसा ल फेंक दिस। भैंसा घलो कथे, "अच्छा, जे भैंसी ल मैं पसंद करे हों, तेला ते बचाबे रे, तोला मैं नी बचाओं। हाँ, आज तोला मारहूं, तोर भैंसी ल मैं लेगहूं।" हाँ रे, कलउठवा भैंसा चरवाहा, तोर भैंसी ल कइसनो करके लेगहूं, माने लेगहूं। अब भैंसा उठिस भैया, उहां ला राके, वो मेल दिस राक्षस, वाक कर फेंक दिस। चलिस दोनों में लड़ाई, खदबिद, खदबिद, मारे, मार, पीटी, पीटा, ढकली, ढकला, ओ! इतना खतरनाक लड़ाई होइस। वो बिचारा ल अपन घर वाली ल बचाना रहय जी। उठाइस मुटका, एक कराटा मारिस नहीं, भैंसा रहय ते एक कनक खसकिस। खसकिस त परिस काला, ओकर मुटका जानथस। सइघो बड़े जन अतका बड़ के पेड़ रहय तेला। जब वो पेड़ ला मुटका परिस नहीं, चुरचुर ले पेड़ ह टूट गे। वो पेड़ ए मोट्ठा। वो तो लो भैंसा होने गुस्सा को उठिस। मोला ढिसुम मारने वाला, अब मोर कराटा ल देख। भैंसा रहय ते दोनों गल्ला खर्रस, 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 अब मारिस जम जोर से। राजा कथे नी बाँचों ददा किहिस, वो भागिस पल्ला। भैंसा रहय ते कूदे रहय। राजा के ऊपर रहय बड़े जन चट्टान, डोंगरी असन। भैंसा के मुड़ी म परिस नहीं चट्टान, कुरी कुरी। अब भैंसा क्रोध बढ़िस कथस नहीं। राजा के छाती में गोभी दिस गा सींग ला। गोभी दिस, सींग गोभाइस नहीं, ये पार ले, अधर राजा सींग ला बोही दिस सींग में। चार घांव हल्ला के, या, फेंक दिस भैया। राजा रंभ रहय ते, आ, बच्चा। वाट ले मार। स्वामी! करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, जिवरा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, जिवरा उड़ा गे, करलाई होगे। करलाई होगे रे, करलाई होगे ना, करलाई होगे जी, करलाई होगे ना। करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, हंसा उड़ा गे, करलाई होगे। हरि गुन गाए बर दुनिया मा आए रे, दुनिया मा आके तैं माया मा भुलाए रे। हरि गुन गाए बर दुनिया मा आए रे, दुनिया मा आके तैं माया मा भुलाए रे। हरि गुन गाए बर दुनिया मा आए रे, दुनिया मा आके तैं माया मा भुलाए रे। ददर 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 ददरिया। करलाई होगे वो, दिया बुता गे, करलाई होगे, करलाई होगे जी, हंसा उड़ा गे, करलाई होगे। ए, बालकपन ला तैं गवा डरे खेल मा, आई जवानी तिरिया रंग मा माते रे। बालकपन ला तैं खेल मा गवाए रे, आई जवानी तिरिया रंग मा माते रे। बालकपन ला तैं खेल मा गवाए रे, आई जवानी तिरिया रंग मा माते रे। ददर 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 ददरिया। करलाई होगे वो, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, हंसा उड़ा गे, करलाई होगे। करलाई होगे रे, करलाई होगे ना, करलाई होगे जी, करलाई होगे ना। करलाई होगे वो, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे। ये दे जिवरा उड़ा गे, करलाई होगे, ये दे हंसा उड़ा गे, करलाई होगे, ये दे हंसा उड़ा गे, करलाई होगे। भैंसा के सींग में बेधा गे राक्षस राज रंभ, प्राक ले जीव छूट गे। अब वो भैंसा रहय ते अब भैंसी बर फेर दौड़िस गा। मेरा रास्ता का कांटा हट गया। अब तुझे कौन बचाएगा भूरी भैंसी? तुझे बचाने वाला तो मर गया, अब तुझे कौन बचाएगा भूरी भैंसी? दौड़े भैंसी बार, खड़का, खड़का, खड़का। अउ भैंसी रहय ते जोर से चिल्लाइस, "बचाओ!" त ओकर घर वाला मरिस नहीं, ते ह यक्ष मन के मित्र हे, भले राक्षस हे, लेकिन यक्ष मन के मित्र हे। यक्षराज बचाओ, आपके मित्र को मारकर ये भैंसा मुझे मारने दौड़ रहा है। ओती ले यक्षराज प्रकट होइस, अब प्रकट होके भैंसा के आघू म खड़ा कर, खबरदार, इसे मारने और ले जाने की कोशिश किया तो मैं तुझे मार डालूंगा। ओकर डर के मारे भैंसा भाग गे। अब मरे रहय ओकर मितान की संगवारी, चिता बनाइस यक्षराज मन, अउ चिता बना के भैया उहाँ रंभ ल सुता दिस अउ आगी लगा दिस। जइसे आगी लगिस, दिन बुड़े रहय गा, दिन बुड़तहा के बेरा हे, हे नी? जइसे आगी ला लगइस, आधा दिन ह बुड़े रहय, आधा दिन बुड़े रहय, तइसने में वो भैंसी ह दौड़ गे। अउ दौड़ के मारिस छलांग चिता में टाप ले, स्वामी, आपके बिना इस दुनिया में मैं नहीं रहना चाहता, मैं भी मर जाना चाहती हूँ। आधा मनखे रहय अउ आधा ह भैंसी रहय। आधा मनखे अउ आधा भैंसी। काबर दिन में भैंसी रहिस हो, अब दिन बुड़तहा बेरा म जलिस चिता। त मनखे तो बने बर जात रहिस, लेकिन आधा शरीर ह ओकर भैंसी के रहिस हे, अउ आधा शरीर ह मनखे के रहिस हे। चिता म कूदिस तब। अउ जइसे चिता म कूदिस, भर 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 आग बरिस। सब दैत्य मन सकला के, देखो देखो क्या हो रहा है, हमारे राजा रानी जल रही है, जल रहा है, आओ आओ। शुक्राचार्य घलो पहुंचिस, ओहो, ये तुम्हारे साथ क्या हुआ रंभ, तुम दोनों कैसे मारे गए? ओतकी बेरा आकाश में धधकिस आगी, भग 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 भग। उहां से आवाज आइस, घबराओ नहीं, हमारे माता और पिता का बदला लेने हम आ रहे हैं। खतरनाक दानव विशालकाय काला कलूठा उहां से पैदा लिस भैया, अउ राक्षसी के गर्भ से आधा भैंसा अउ आधा राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। जइसे वो चिता ले उतरिस एक झन एक झन अउ राक्षस उहां प्रकट हो गे। तब पहिली जे राक्षस जनम ले कहिस नहीं, वो भैंसी के पेट ले, ओकर नाम परिस महिषासुर। महिषी के गर्भ से जन्म लेने वाला पुत्र ही महिषासुर है। और एक और जो बालक जन्म लिया, उसका नाम पड़ा रक्तबीज। अउ रक्तबीज के शरीर ह कोनो कटा जाय ना, त उहां ले एक ठन कोनो बूंद गिरतिस नहीं भुइयां में टप ले, त एक ठन राक्षस अउ ओकरे समान बलवान प्रकट हो जाय। इतना खतरनाक, भयंकर। राक्षस मन बड़ा प्रसन्न हो गए, चलो कोई बात नहीं, राजा की जगह में हमें राजा मिल गया। चारों ओर राक्षस राज की जय जयकार होने लगा। और देखते देखते वो दोनों झन राक्षस विशालकाय, लइका नहीं, विशालकाय बन गे सेकंड में, नहीं, सेकंड में विशालकाय, बड़ा भारी दानव राजा बना दिस महिषासुर। अउ राजा बनिस तहन का पूछत हस भैया? वहू मांगिस वरदान ब्रह्मा जी का। अरे ब्रह्मा जी की तपस्या करने लगे दोनों दानव। ब्रह्मा जी की तपस्या करने लगे दोनों दानव। और उनकी तपस्या देखकर भैया, अरे ब्रह्मा जी प्रकट हो जाते हैं। उनकी तपस्या देखकर भैया ब्रह्मा प्रकट हो जाते हैं। ओ, दोनों झन के तपस्या देख के ब्रह्मा जी प्रकट हो गए। मांगो बेटा, क्या चाहिए? तो दोनों झन उही वरदान मांगिस, हमें अमर बना दो। ब्रह्मा जी कथे, आओ दूसरा वरदान मांग लो, थर्रा। ये वरदान के मंगइया तुही मन पहिली नो हो, थर्रा के हमें देवत हे। लेकिन कोई नहीं दो, दूसरा वरदान मांगो। महिषासुर ने कहा, पितामह, आप हमें वरदान देना चाहते हैं? हाँ। इस 33 कोटि देवी देवता में मुझे कोई ना मार सके, ना मनुष्य मुझे मार सके, ना पशु मार सके, ना कोई देवता मार सके। किसी माँ के गर्भ से जन्म लिया हुआ प्राणी मुझे ना मार सके। भयंकर वरदान मांगिस गा, एकाध ठन ला का कबे, ओकर वरदान ला सुनबे नहीं, थर्रा जा। मुझे कोई मनुष्य ना मार सके, नाग ना मार सके, किन्नर ना मार सके, यक्ष ना मार सके, गंधर्व ना मार सके, किसी माँ के गर्भ से जन्म लिया हुआ प्राणी मुझे ना मार सके, अग्नि, वरुण, कुबेर, सूर्य, किसी में मुझे मारने की ताकत ना हो। एवमस्तु तथास्तु। रक्तबीज, तुझे क्या चाहिए? पितामह, मैं क्या मांगू पितामह? कोई मुझे मारे तो मेरे शरीर से यदि खून निकलता है तो उस खून से एक और रक्तबीज प्रकट हो जाए। ब्रह्मा जी किहिस, एवमस्तु तथास्तु, ऐसा ही हो। बहुत हल्का मचा दिस तीनों लोक 14 भुवन में। तहलका मचा दिस तीनों लोक 14 भुवन में, थर थर कांपे लग गे देवता मन। यहाँ तक ब्रह्मा, विष्णु, महेश के मारने से भी वह राक्षस नहीं मरा। सब देवता आकर के ब्रह्मा के पास, ब्रह्मा के पास आए तो ब्रह्मा जी ने कहा, विष्णु के पास चलो। विष्णु के पास आए तो भगवान शिव के पास चलो। सब देवता आपस में बैठक सकला हे। सब देवता आपस में बैठक सकला हे। कथे, भगवान भोलेनाथ, कैसे भी करके उस राक्षस को मारने के लिए उपाय बनाओ, नहीं तो वो धरती को ही समाप्त कर देगा, इस सृष्टि को ही समाप्त कर देगा। धरती थर्रा उठी है उस राक्षस के आतंक से, महिषासुर के आतंक से, रक्तबीज के आतंक से। कैसे भी करके उस दानव से छुटकारा दिलाओ प्रभु, छुटकारा दिलाओ। भगवान शिव ने कहा, चिंता ना करो, हम भी उसके आतंक से क्रोधित हैं। अब क्रोधित हैं किहिस नहीं, तहन भगवान शंकर जी के आँखी ले दू ठन दिव्य ज्योति निकलिस, गर, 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 रग, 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 रग। आकाश में जाके टंगा गे। विष्णु भगवान के आँखी से दू ठन ज्योति निकलिस, रग, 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 रग। वो शंकर भगवान के ज्योति में जाके समा गे। ब्रह्मा जी के मुख से, इंद्र के मुख से, अग्नि के मुख से, वरुण के मुख से, जतका भी देवी देवता हे, तिकर मन के मुख से ज्योति निकलत जाय। ज्वालामुखी बरोबर रग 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 रग, वो एक में समाहित हो गे, अउ एक में समाहित होके देवी के रूप धारण करिस। देवी के रूप। 18 भुजा, एक आध दू ठन नहीं, 18 भुजा, शेर में सवार। हाँ। शेर, 18 भुजा वाली शेर में सवार मैया देवताओं को कहती है, कहो देवताओं, मुझे किस लिए प्रकट किया? सब देवतागण आरती उतारते हैं मैया जी के। मैया जी, अम्बे तू है जगदम्बे काली, जय मैया खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती। मैया हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गा खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। तेरे जय, तेरे, तेरे भक्त जनन पर मैया पीर पड़ी है भारी माँ, पीर पड़ी है भारी। तेरे भक्त जनन पर मैया पीर पड़ी है भारी माँ, पीर पड़ी है भारी। दानव दल पे टूट पड़ो माँ, दानव दल पे टूट पड़ो माँ, होके सिंह सवारी। 100-100 सिंगों से शक्तिशाली, करुणा बरसाने वाली, तेरे ही गुण गाए भारती। मैया हम सब उतारे तेरी आरती। जय हो शेरा वाली मैया की। सुंदर देवता मन आरती उतारे। हिमालय पर्वत जो हे माता जी ला शेर प्रदान करिस, भगवान शंकर जी त्रिशूल प्रदान करिस, ब्रह्मा जी वेद प्रदान करिस, भगवान विष्णु जी चक्र सुदर्शन प्रदान करिस, सब देवता मन अपन शक्ति प्रदान करिस ओ देवी ला। कथे देवी, आप ही हो जो हम सबके दुख को मिटा सकती हो। महिषासुर एक ऐसा दानव है माँ, जो इस संसार को नष्ट भ्रष्ट कर देगा। उसी के खात्मा के लिए आपका अवतार हुआ है। सब देवता मन ला कथे, तुमन चिंता मत करो, कुछ पल में ही वो दानव ला समाप्त करके लहुटत हों मैं कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। हाँ, चलिस बघवा म सवार होके। अब बघवा गुर्रावत हे। अब बघवा गुर्रावत हे भैया, अउ गुर्रावत गुर्रावत माता जी शेर में सवार होके पर्वत में जाके विराजमान हो। पर्वत में विराजमान। चलो, माता अम्बे रानी के भजन करो, ताली बजा के जोरदार। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ये मस्त हवाओं का एक झोंका, मस्त हवाओं का एक झोंका, ये संदेशा लाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो किस्मत हवा का एक झोंका ये संदेशा लाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। बोल शेरावाली दाई सांचे दरबार की। बघवा म सवार होके माता जी हिमालय में बैठिस, अउ जब बघवा गुर्राइस नहीं, ते पहुंचिस कहाँ? वो राक्षस के आवाज का महल तक, अउ बघवा के आवाज वो राक्षस के महल तक पहुंचिस। महिषासुर कथे, "दूत, ये कैसा आवाज है? जाकर पता लगा कर आओ।" वो दूत रहा था, खड़दिक, खड़दिक, खड़दिक जाके देखिस, हिमालय पर्वत में माता जी शेर में सवार होके सुंदर स्त्री के रूप धारण करके बैठे रहा। दूत आके बताइस, "महाराज, महाराज की जय हो।" बोलो, क्या हुआ? महाराज, क्या बताऊं आपको महाराज, एक सुंदर सा स्त्री है जो आपके वरने के लायक है महाराज, आपके स्त्री के लायक है, आप उससे शादी कर लेना, बहुत सुंदर स्त्री है। महिषासुर ने कहा, "मंत्री महोदय।" "जी महाराज।" "जाओ और उस सुंदर स्त्री को लेकर आओ।" ओ महिषासुर के बात ला सुनिस तहन मंत्री रहते रथ में पहुंच गया, खड़दा, खड़दा, खड़दा। अउ टाप ले रथ रुकिस। देवी, देवी, तुम कौन हो देवी? और यहाँ इस पर्वत में कैसे विचर रही हो? देवी ने कहा, जितना काम है उतना ही बात करो, जितना सोच कर आए हो उतना ही कहो, और ज्यादा कुछ मत कहो। हमारे पास आपसे बात करने के लिए कोई टाइम नहीं है। ठीक है देवी, तो हम जितना सोच कर आए हैं उतना ही कहेंगे। हमारे राक्षस राज महिषासुर का आदेश है कि आपको पकड़ कर ले जाया जाए। क्यों? क्योंकि वो आपसे शादी करना चाहते हैं। दुर्गा माता कथे, अरे राक्षसों, जितना जल्दी हो सके तुम लोग यहाँ से पाताल लोक भाग जाओ। जितना जल्दी हो सके तुम लोग यहाँ से पाताल लोक भाग जाओ, और नहीं तो जितने भी दानव हैं, उस दानव को मारने के लिए ही मैं प्रकट हुई हूँ। और एक को नहीं, एक एक को खोज खोज कर मारूंगी, ढूंढ ढूंढ कर मारूंगी। आकाश से लेकर पाताल तक खोज कर मारूंगी। किसी भी दानव को जीने की मोहलत नहीं मिलेगा, कोई जिंदा नहीं बचेगा, सबको खत्म कर डालूंगी। जाओ, अगर तुम्हारे राजा में हिम्मत है तो आकर मुझसे लड़ाई करें, जाओ। मंत्री रहा ते जाके बताइस गा, महाराज, वो कोई साधारण कन्या नहीं है, ललकार कर आपसे कही है कि यदि प्राण बचाना है तो पाताल लोक में जाकर छिप जाए। अतका ल सुनिस महिषासुर रहा ते मेछा ला के, ओ खतरनाक मेछा रखे रहा, टाइगर छाप मेछा। पाताल लोक में जाकर छुप जाए। उस सुंदर स्त्री के कहने से। क्या वो स्त्री हमारे बारे में नहीं जानती? जी महाराज, वो आपके बारे में नहीं जानती। बिल्कुल भी नहीं जानती? जी महाराज, वो बिल्कुल भी नहीं जानती। राक्षस वीरों, जाओ और उस स्त्री को पकड़ कर ले आओ। सब मेछा लटके, एक नंबर मेछा रखे रहा है, टाइगर छाप मेछा। नागपुर से सीधा कानपुर तक जुड़े रहा है भैया ओकर मेछा। नागपुर ले कानपुर तक। इतना खतरनाक। कई झन के मेछा एक से एक रथे। पहली एक से एक मेछा रखे, टाइगर छाप मेछा, झिपारी छाप मेछा। वो कैसे रहा झिपारी छाप मेछा? बोलो यज्ञ नारायण भगवान की जय हो। झिपारी छाप मेछा। यहाँ तिहाँ जागे हे, ते यहाँ तिहाँ काट लेथे बे। यहाँ तिहाँ जागे ते यहाँ तिहाँ काट लेथे बे रहा। हैं? खतरनाक मेछा हे नहीं। दूध वाला चाह पीते ना, त साड़ी में चटक जाए चाह में, सुपुर सुपुर पिए। दूध वाला चाह पियाथे, साड़ी आदे में चटके। गर्मी दिन में सगा आगे, वो लस्सी बना के दे दे, अइसे कहाथे त ओ पियत ले लस्सी गदबदात। हाँ, पियाथे, पोछाथे, पियाथे, पोछाथे, पियाथे, पोछाथे, पियाथे। आधा लस्सी बाँचे हे, पीबे का कही त ओकर मुड़ीच में खपाल। बोलो शंकर भगवान की जय हो। इतना खतरनाक, नानू खतरनाक रहिसे। हाँ। अइसे मेछा रखे पहिली के मन। हाँ। तलवार कटिन मेछा, तलवार कटिन मेछा कइसे रहा? अइसे आके अइसे, अइसे आके अइसे। ओला कथे तलवार कटिन मेछा। एक से एक मेछा रखे पहिली के मन। एक से एक। एकर मेछा ल देख ले, क्या टाप के मेछा हे। अगले जनम में यहू महिषासुर के छोटे भाई रहिस, पीला वाला। बोलो शंकर भगवान की जय हो। सब राक्षस मन गिस भैया, इतना एक से एक खतरनाक राक्षस, ताम्र राक्षस, तारकाक्ष राक्षस, दुर्मुख, चिक्षु राक्षस, ताम्राक्ष राक्षस, असिलोमा, विडालाक्ष, नानमुन खतरनाक राक्षस हे गा। हाँ, कई हजार सेना लेके ओ चलो। अरे धरो, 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 मारो रे, चिल्लावन लागे भैया रे। धरो, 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 मारो रे, चिल्लावन लागे भैया रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भैया रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। सब जाके देवी सन गा, उहाँ भिड़न लागे भैया रे। सब जाके देवी सन गा, उहाँ भिड़न लागे भैया रे। ए धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। हे! धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। श्याम का दीवाना, मैं तो श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। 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 ओ बंसी बजाने वाले, गैया चराने वाले। बंसी बजाने वाले, गैया चराने वाले। गोपाल चाहिए, नंदलाल चाहिए। हे श्याम का दीवाना, राम का दीवाना, मुझे राम चाहिए। श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। ओ राम का दीवाना, मुझे राम चाहिए। राम का दीवाना, मुझे राम चाहिए। ओ राम का दीवाना, मुझे राम चाहिए। राम का दीवाना, मुझे राम चाहिए। बोल शेरावाली मैया की जय हो। बड़ा भारी राक्षस के सेना, ताम्र, तारकाक्ष, दुर्मुख, चक्षुराज, तामाक्ष, विलोमा, प्रियाक्ष, जाओ और जाकर उस देवी को घसीट कर राजमहल ले जाओ। ओ सब राक्षस एक साथ या! टूट पड़िस भैया, बघवा रहत हे, गुर्री गुर्री देखत रहा। या! मारिस बघवा छलांग। घेंच ला मारत जाय नख में। जब नख में मारिस घेंच त चकाक ले घांटी आ, हाँ, एक घांटी ल उखान के फेंक दे। हैं? घांटी ला उखान के फेंक दिस। अउ छाती में चढ़ के घेंच ले लहू ल पी दिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। आदि शक्ति दुर्गा मैया निकाले धनुष अउ चढ़ाए बान। आकाश में गर्जना करते हुए बान रग रग, रग रग, रग रग, रग रग, चमचम, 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 चमचम चमकत गिस। अउ जतका भी राक्षस रहा तेला सट्टा, सट, सट्टा। सबके गर्दन अलग, खत्म। सेकंड भर में हजारों करोड़ों राक्षस ला एक साथ समाप्त कर दिस। मंत्री ने आकर बताया, महाराज, वो कोई साधारण स्त्री नहीं है, विकराल रूप धारण करके हमारे सभी राक्षसों को मार डाला। और उसके पास में एक शेर है, कई राक्षसों को तो घायल करके चीथ चीथ के मार डाला महाराज। इतना खतरनाक है वो देवी। महिषासुर कथे, चलो हम जाते हैं। ओ महिषासुर क्रोधित हो गए भैया। और भैंसे का रूप लेकर महिषा, अरे भैंसे का रूप लेकर महिषा, अरे देवी के पास में आते हैं, अरे देवी के पास में आते हैं। अरे देवी के पास में आते हैं। देवी को वह देख कर अति क्रोधित हो जाते हैं। देवी को वह देख कर अति क्रोधित हो जाते हैं। घनश्याम तेरी मुरली, घनश्याम तेरी मुरली पागल कर जाती है। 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 मुस्कान तेरी मोहन, मुस्कान तेरी मोहन घायल कर जाती है। घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है। घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है। घनश्याम तेरी मुरली पागल कर जाती है। घनश्याम तेरी मुरली पागल कर जाती है। घायल कर जाती है। घायल कर जाती है। प्रेम से बोल आदिशक्ति महामाया मैया की जय हो। सावधान। राक्षस चिल्लाइस जोर से, महिषासुर। हड़बड़ा के उठिस बघवा। सावधान कहत बघवा घलो। काबर बघवा ल दिखत रहा वो भैंसा। महिषासुर। अब भैंसा मन के काल बघवा। कथे, "माँ, वो भैंसा आवत हे, तेकर बर जांव। वो आवत हे, एती झपाए बर, तेकर बर जांव।" आदिशक्ति मैया कथे, "जा।" सब बघवा दौड़िस भैया गरजत। कूद के बघवा धरिस भैंसा ल कबिया के, गिंधिया। एक परत भैंसा ल गिंधिया दिस, अउ ओकर शरीर में जतका फोकला रहा, तेला उतार दिस, उतार के फेंक। महिषासुर कथे, "बाप रे, बघवा म अतका ताकत, अतका बघवा म ताकत, मोर भैंसा ल मार डरिस।" सावधान देवी, सावधान रे मूर्ख, तुझे मैंने हजारों समझाया लेकिन तू नहीं माना, आज तेरा अंत निश्चित करूंगी। अब महिषासुर घलो निकालिस हाथ में धनुष अउ चलाय बान, कर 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 कर। बान जब छूटिस त अग्नि बान बन गे, ओ आगी निकलत उहां ले, रग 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 रग। दुर्गा माता निकालिस धनुष अउ चढ़ाय बान छोड़े। जब छोड़िस, ओ, उहां पानी बरसिस भैया, गदगद, गदगद, गदगद। ओकर अग्नि बान रहा नहीं, अग्नि बान। ते उहिच कर बुझा गे भैया, आधा। वो कतको बरत रहा, उहिच कर बुझा गे। फेर राक्षस निकालिस दूसरा वाला बान, नांग सांप। जइसे सांप ह चलिस नहीं, हाँ? ओती ल दुर्गा माता निकालिस गरुड़ बान, कर कर कर। ओ गरुड़ बान के चींव, चींव, चींव करत गिस, अउ वो सांप ला गोंदा गोंदा काट के गिरा दिस। महिषासुर कथे, "नहीं, नहीं, नहीं, ये अब धनुष बाण से काम चलने वाला नहीं है। उठा गदा।" आदि शक्ति मैया ओला त्रिशूल में रोकिस, अउ त्रिशूल में रोक के उठाय पांव, बाम से मारिस, महिषासुर धड़ाम से गिर गे। महिषासुर मरण चले है दुर्गा माई, महिषासुर मरण चले है दुर्गा माई। महिषासुर मरण चले है दुर्गा माई, महिषासुर मरण चले है दुर्गा माई। हे! बघवा में होके वो सवारी, महिषासुर मरण चले है दुर्गा माई, महिषासुर मरण चले है दुर्गा माई। महिषासुर मरण चले है दुर्गा माई, महिषासुर मरण चले है दुर्गा माई। बघवा में होके वो सवारी, बघवा में होके वो सवारी, महिषासुर मरण माता आदि शक्ति के क्रोध के पार नहीं हे। चुंदी विकराल छरिया रहा है, आंखी लाल लाल दिखत हे, नेत्र से अग्नि बरसे लग गे भैया। क्रोध के मारे माता जी ह उठा त्रिशूल, ये बघवा के ऊपर में आकाश में उड़ गे बघवा सुद्धा। अउ बघवा हे मारिस झपाटा, महिषासुर के छाती ऊपर कूद दिस, अउ उहां ले दुर्गा माता निकाले त्रिशूल, या! महिषासुर के छाती में खुसर गे त्रिशूल। महिषासुर मारन चले हे दुर्गा माई, महिषासुर मारन चले हे दुर्गा माई। महिषासुर मारन चले हे दुर्गा माई, महिषासुर मारन चले हे दुर्गा माई। हे, बघवा मा होके वो सवारी, महिषासुर मारन चले हे दुर्गा माई, महिषासुर मारन चले हे दुर्गा माई। महिषासुर मारन चले हे दुर्गा माई, महिषासुर मारन चले हे दुर्गा माई। महिषासुर मारन चले हे दुर्गा माई, महिषासुर मारन चले हे दुर्गा माई, महिषासुर मारन चले हे दुर्गा माई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। आकाश में उड़ा के महिषासुर ला मारे बर दुर्गा मैया बघवा सुद्धा। अब बघवा रहा जब मारिस छलांग, दोनों पंजा जब मारिस महिषासुर के छाती ला, धड़ाम से धरती में गिरिस महिषासुर, निकाले माता जी त्रिशूल, यो शंकर भगवान के त्रिशूल चकाक ले छाती में गड़ गे। माँ! माँ, माँ, माँ के घोर गर्जना करे लग गे राक्षस। अब घोर गर्जना करते करते जो राक्षस हे, माँ से क्षमा मांगे लग गे, माँ, मुझे माफ कर दो माँ, मुझे क्षमा कर दो मैया, मुझे क्षमा कर दो माते, मुझे क्षमा कर दो मैया, मुझे क्षमा कर दो माँ। आकाश से सभी देवतागण जो है फूल की वर्षा करने लगे। जय हो देवी आदिशक्ति, जय हो माता आदिशक्ति, जय हो दुर्गा मैया, जय हो काली, जय हो लक्ष्मी, जय हो सरस्वती। सब देवता आकाश से फूल की वर्षा कर रहे हैं। आकाश में ब्रह्मा, विष्णु, महेश सब मिलकर माता जी की जय जयकार कर रहे हैं। सब माता जी की जय जयकार कर रहे हैं। सब माता जी की जय जयकार कर रहे हैं। आज माता आदि शक्ति के द्वारा महिषासुर का वध हो जाता है और महिषासुर के वध के बाद माता जी का जो है भगवान नारायण के पास में फिर जाना होता है। भक्तों, माता जी के अवतार की कथा जो है यहीं नहीं समाप्त होती, अनंत है माता जी की कथा। और अनंत कथा को सुनने के लिए आगामी आपको फिर YouTube channel में देखना होगा कथा। आइए, प्यारा सा भजन। तोरे आँखी ले छलके दाई वो ममता उमड़ उमड़ के। चलो ताली बजा के जोर से भजन कर लो, मस्त। सबके हाथ में ताली बाजना चाहिए। हाथ ऊपर कर लो, हाथ ऊपर, ऊपर। बोलो जय माता दी। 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 विपत म जब जब लइका पर गे, विपत म जब जब लइका पर गे, तब तब आए चल के, चल के, चल के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता मड़ मड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। हो विपत म जब जब लइका पर गे, विपत म जब जब लइका पर गे, तब तब आए चल के, चल के, चल के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। बंजारी तैं दुखारी माँ, जग म अमर तोर नाम वो। तोर सरन जो आइस मैया, दिए तैं अचरा छाँव वो। दिए तैं अचरा छाँव, दिए तैं अचरा छाँव वो। हे बंजारी तैं दुखारी माँ, जग म अमर तोर नाम वो। तोर सरन जो आइस मैया, दिए तैं अचरा छाँव वो। दिए तैं अचरा छाँव मैया, दिए तैं अचरा छाँव वो। दिए तैं अचरा छाँव मैया, दिए तैं अचरा छाँव। दिए तैं अचरा छाँव मैया, दिए तैं अचरा छाँव। तोर देहरी जो खाली आए, तोर देहरी जो खाली आए, ओ जाथे झोली भर के, भर के, भर के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। विपत म जब जब लइका पर गे, विपत म जब जब लइका पर गे, तब तब आए चल के, चल के, चल के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। मैया वो। उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म मैया वो। तोर आँखी म छलके दाई वो, मैया वो। मैया वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की, आदिशक्ति महामैया मैया की, बोल जगत जननी दुर्गा मैया की, बोल भोलेनाथ भगवान की। कर्पूरगौरम् करुणावतारम् संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। चलो ताली बजा के जोर से भजन करो भगवान भोलेनाथ जी के। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। बोलो, बोलो, नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हे, जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ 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 मा। ओ चंदा चमके माथ मा, चंदा चमके माथ मा, चंदा चमके माथ मा, चंदा चमके माथ मा। जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जय शिव शंकर अविनाशी, भूत प्रेत तोर साथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। ओ जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। जटा बहे गंगा मैया, चंदा चमके माथ मा। ताली थोड़ा जोर से। बोल शंकर भगवान की जय हो। एक दिन रावण रहा ते हा आकाश में उड़ावत जात रहा। हमें पुष्पक विमान में। आज इस त्रैलोक्य में हमसे ज्यादा ताकतवर कोई नहीं है। हम लंकेश हैं। I am Dashanan Ravan. ओकर नाना घलो रहय माली सुमाली मन। पुष्पक विमान में जावत। अब वो पुष्पक विमान का करे, का करे जानता? ओकर बड़े भैया पुष्पक विमान, ओकर बड़े भैया का नाम कुबेर। कुबेर कर एक दिन सगा गे रहय वो, सगा, सगा माने कुबेर फोन में गोठियाइस, कथे, "अब्बड़ दिन हो गे रावण, एक आध दिन आस नहीं जी।" कथे, "आवत हों ना गा।" जाके देखिस रावण ह, त कुबेर महाराज ह उतरत रहय पुष्पक विमान ले। कथे, "ये काय भैया कुबेर जी?" कथे, "पुष्पक विमान। एमे तेल वेल नहीं लागे, पेट्रोल वेट्रोल, डीजल वीजल, बिना पेट्रोल डीजल के चलथे। चक्का वक्का नहीं है, घोड़ा वोड़ा कुछ नहीं है, हैंडल वेंडल कुछ नहीं लागे। माने एमे बैठबे विमान में, अब बैठते साथ, चल मेरे को फिंगेसर, ऐसे कहे फिंगेसर लेके छोड़। परसोदा कबे परसोदा लान, स्वर्ग लोक कबे स्वर्ग लोक, बम्बई ले कबे बम्बई, दिल्ली ले कबे दिल्ली।" ओला कथे पुष्पक विमान। आ उही ल देख के आजकल अउ बना हे विमान। आजकल ऊपर में उड़ाथे नहीं विमान। लेकिन वो रावण के पास में जो विमान रहिस वो गिराय नहीं। लेकिन आजकल के विमान मन कोनो ऊपर में ब्लास्ट होगे नहीं, त उहां ल खाल्हे में गिरबे ना, तोर काठी बर हाड़ा तक नहीं मिले। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। इतना खतरनाक रहा भैया। अजी, तगा, इतना खतरनाक। रावण वही उड़ात रहा। आज हमसे बड़ा धनवान कोई नहीं है। हमसे बड़ा बलवान कोई नहीं है, ना हमसे बड़ा धनवान है कोई, ना हमसे बड़ा बलवान है, ना हमसे बड़ा कोई गुणवान है। हम दशानन रावण है। कैलाश पर्वत के जब ऊपर में उड़ावत जात रहे ना, खाल्हे डहर ला देख पारिस। खाल्हे डहर ला देखिस ना, त भगवान शंकर जी के गण मन ह सब बइठे रहय गा। नंदी, भृंगी, भूत, बैताल, जतका ओकर गण रहय ते मन ह, कनो बड़े जन मुड़ी वाला, कनो अतकी बड़ मुड़ी वाला, कतको अकन नंगत अकन हाथ वाला, कतको झन के हाथे नइये वाला, कतको झन के नंगत अकन गोड़ वाला, कतको झन के एको ठन गोड़ नइ रहय। खाल्हे डहर ल देखिस नहीं रावण ह, वो नंगत खलखला के हंसिस, ये कैसा विचित्र प्राणी यहाँ पर सोया है? ये कैसा विचित्र प्राणी यहाँ पर सोया है? किसी का हाथ नहीं है, किसी का पैर नहीं है, किसी का मुड़ी नहीं है, किसी का आँख नहीं है। नंदी कथे, "वाह रे रावण, भगवान भोलेनाथ के गण को देखकर तू हंस रहा है? अभी बताता हूँ।" कि अइसे नंदी करिस नहीं, ओ, ओकर पुष्पक विमान ह उइच कर खड़ा हो गे। अउ नंदी अइसे करिस नहीं, ओकर पुष्पक विमान गर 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 खाल्हे उतर कैलाश में। रावण कथे, "इतना पावर, इतना पावर, माने मेरे इस पुष्पक विमान को भी आकाश से नीचे उतार दे, इतना पावर, तू कौन है रे?" नंदी कथे, "मैं भगवान भोलेनाथ जी का सेवक नंदी हूँ।" नंदी बैल कहीं का। तू बैल है, बैल, तू बैल है, बैल, बैल, बैल। अपने आप को सेवक कहता है, बैल कहीं का। बैल कहीं का, अपने आप को सेवक कहता है। अलकरहा छांस दिस जी बइला ला। बइला बिचारा कथे, भारी बेइज्जती हे यार। इतना जोर से बेइज्जती आज तक कोई नहीं करे भाई, माँ कसम, आज तक कोई नहीं करे यार, अतका बेइज्जती। बगल वाला मन ओला भड़का दिस बइला ला। नंदी ल गा, नंदी ल भड़का दिस बइला ला। कथे, "ते चुपचाप देखत रहि गेस यार, अतेक पन बेइज्जती करे रही। का कर सकहूं यार, ओ रावण हे।" कथे, "एक घांव हुमेल के देख, तोरो बल के पता चल जही।" नंदी कथे, "ओके।" नंदी कथे, "आय! दस मुड़िया रावण की।" अब वो चिढ़ाई, दस मुड़िया कहीं का, दूसरों का उपहास करता है, गधा कहीं का, ऐसे की। अबे मन हाथी, हंस रे। गधा, गधा कहीं के। गधा है ये। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। ये मन हाथी कस के गा। काय? अइसे तोर बर भड़क गे हे का जी रावण ह? प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। रावण पहिली ये मन ल हाँसिस, तहन ये मरना मन ल हाँसिस, उसने उसने हो गे झगरी झगरा। रावण कथे, "ए, सावधान! तू जानता नहीं मैं लंकेश हूँ।" नंदी कथे, "तू भी नहीं जानता मैं नंदीश्वर हूँ।" रावण कथे, "यदि तुझ में ताकत है तो आ जा हुजूर।" नंदी कथे, "चल हो जा, जो दो हाथ की।" ओ, नंदी रहा ते गोल खलास, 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 खलास करे। लात मुटका मारिस रावण के छाती ल। हाँ, छाती ल धर के बइठ गे रावण। के मुटका में। रावण कथे, रावण के छाती को एक ही मुटका में झटका देने वाला नंदी, बताता हूँ तुझे कि उठिस रावण, एक मुटका रावण मारिस नंदी ला। जब मुटका परिस नहीं नंदी ला, ओ नंदी कलबला गिरिस गा। हाँ, मुंह डहर ले गेजरा फेंके चालू, गेजरा फेंके चालू। हाँ, भृंगी आदि गण मन कथे, "त मर जही तइसे लागथे, नी बांचही तइसे लागथे रे। अरे उठाव रे, उठाव रे, अलकरहा हो जही रे। उठाव नहीं ना।" उठाइस गा। रावण कथे, "अउ लड़बे?" नंदी कथे, "अभी शरीर में प्राण बांचे हे रावण, मैं भी भगवान शिव जी का चेला हूँ।" तो हो जाए फिर दो दो हाथ के। तो चालू होइस, ओकर भुजा ल वो, ओकर भुजा ल वो। ढकली, ढकला, ढकली, ढकला, झटकी, झटका, मार। गदबिद, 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 कैलाश पर्वत में हाहाकार माच गे। नंदी मारे मुटका रावण ला, त रावण ला नी परे, डोंगरी परे, डोंगरी कुरी कुरी हो जाय। ओती रावण मारे मुटका, नंदी नी परे, डोंगरी परे, डोंगरी कुरी कुरी। आखिरी में रावण हे ते टाप ले नंदी गेभड़ी धरिस हे, या घुमाइस यो। नंदी आकाश में उड़ा गे, भगवान शंकर जी गोड़ में जाके बात चली गिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। नंदी, ये क्या है? बचाइए प्रभु, बचाइए। ये एक दशानन रावण नाम का राक्षस आया है, जो पूरा तहलका मचा दिया है। ओ, क्रोधित हो भगवान शंकर गरगर गरगर उतरिस। नहीं छोड़ूंगा आज तुझे रावण मैं, इस अपराध का दंड जरूर दूंगा, मार डालूंगा तुझे, तुझे मिट्टी में मिला दूंगा, मार डालूंगा तुझे, मिट्टी में मिला दूंगा। मार डालूंगा तुझे, मिट्टी में मिला दूंगा। चार दिन की जिंदगी हजार का झमेला, चार दिन की जिंदगी हजार का झमेला, चार दिन की जिंदगी हजार का झमेला, तू भक्ति में डोलना रे। अरे बोलना रे, अरे बोलना रे, तो बोल बम, बोल बम, बोलना रे, बोल बम, बोल बम, बोलना रे। अरे चार दिन की जिंदगी हजार है झमेला, चार दिन की जिंदगी हजार है झमेला, जो भक्ति में डोलना रे। अरे बोलना रे, तू बोल बम, बोल बम, बोलना रे, तू बोल बम, बोल बम, बोलना रे। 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 राधे राधे। जय हो। बालापन खेदत कूदत दिल मा जवानी, आए बुढ़ापन जी, आए बुढ़ापन। बुढ़ापा बढ़त परेशानी। बालापन खेदत कूदत नींद मा जवानी, आय बुढ़ापा बढ़त परेशानी, आय बुढ़ापा बढ़त परेशानी। अरे चार दिन की जिंदगी हजार का झमेला, चार दिन की जिंदगी हजार का झमेला, शिव भक्ति में डोलना। अरे बोल ना रे, तू बोल, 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 बम, बोल ना रे, तू बोल बम, बोल बम, बोल ना रे। बोलिए भोलेनाथ भगवान की जय हो। शंकर भगवान उतरिस उहाँ ले गर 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 कैलाश ले। अउ रावण मनमाने खलखला के हाँसत रहय। नंदी, मुझसे लड़ाई करने के लिए आया था नंदी। खलखला के हाँसत रहय, भगवान शंकर उहाँ ले उतरिस, टाप लेके एबड़ी धरिस। एबड़ी धरिस, रावण हड़बड़ा गे। एबड़ी धर के दो तीन भांवर किंजारिस, सब किंजार पटक दिस रावण। रावण कथे, "कौन है तू?" भगवान शंकर कथे, "तू मुझे नहीं जानता मूर्ख। जिस नंदी को तूने मारा है, उस नंदी का मैं स्वामी हूँ और मेरे भक्त को मारने वाले को मैं जिंदा नहीं छोड़ता।" चुंदी ल धर के उठाइस गा रावण के। चुंदी ल धर के उठाइस रावण के, रावण कथे, अचानक भयानक से आते हो, मारते हो और अपने आप को बलवान कहते हो, हैं? यदि लड़ाई खेलना है तो बराबर तो हो जाए। तो हाँ, तुम्हारे भी हाथ में वो ऐसे वाला हो, तीन जकनिया वाला, हमारे हाथ में भी कुछ हो, तब तो लड़ाई में मजा आएगा जी। शंकर भगवान कथे, ठीक कह रहे हो, मैं अचानक से आया, तुम्हारे गेबड़ी को धर लिया और तुम हड़बड़ा गए। नहीं, नहीं, गलत है। तो ठीक है, चलो। रावण कथे, ठीक है, अपना निकालो ऐसे तीन जकनिया वाला त्रिशूल। शंकर भगवान निकालिस अपन त्रिशूल। रावण घलो निकालिस बड़ा भारी तलवार। और रावण कथे, अब दिखाता हूँ तेरा। धरिस तलवार ले यो। मारिस शंकर भगवान के घेचौरा ल। शंकर भगवान रोकिस त्रिशूल में सटाक ले। अउ त्रिशूल में ऐसे फंसा के अउ जब फेंकिस नहीं त रावण के हाथ ऐसे परिस ना, त ये डेरी हाथ में गटाक ले छाती मारिस रावण। कैसे दशानन रावण, मेरे नंदी को मारने वाले, उठाइस पाँव ला भगवान शंकर जी, एक घाव कुचरिस रावण के छाती ल कट्टा। ओ, खून के धार निकले धर लिस रावण के मुंह डहर ले। रावण के मुंह डहर ले खून के धार गद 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 गद। हाँ, पल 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 पल। ओकर दूत मन कथे, शंकर भगवान के छोड़ दे महाराज, हमरे घर में आहे हा, अउ कोनो मर मुरा जही त घरे में बला के मार डरिस कही। छोड़ दे झन मार। भगवान शंकर कथे, ठीक है, तुम लोग कह रहे हो तो छोड़ देता हूँ। कि पाँव ल हटाइस तहाँ रावण फेर खड़बिल ले खड़ा हो गे। मुझे कोई नहीं मार सकता। भगवान शंकर के भुजा ल धरिस गा रावण ह। अउ रावण के भुजा ल शंकर भगवान। ओ, यो, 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 यो। वो बोला वोला ठाकलत लेगे महक करा, वो वोला ठाकलत लेगे महक करा, वो वोला ठाकलत लेगे, वो वोला ठाकलत लेगे। भगवान शंकर अपन गोड़ में रावण के गोड़ ल अइसे पाछू डहन ले फंसाइस, अउ फंसा के झझरंग ले झिकिस, रावण राख ले गिरिस, अउ मारिस मुटका गदा, गदा। अउ 10 मुटका पड़िस, रावण जीत हो गे। बस, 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 झन मारबे, मरीच जी नी बाचे। भगवान शंकर कथे, पानी वानी पिया दूं, उठही त मोर पता ल बता दूं किस। अउ लड़ना होही त आही किस। अउ जाके कैलाश में बइठ गे भगवान शंकर जी महाराज, रावण ला पानी पियाइस, छाती में कनक झंडू बाम लगाइस, त होश आइस। रावण कथे, वो कहाँ है? कोन है? वही भूतर्रा ह। कहाँ है वो भूत वाला? ऐ राख ल चुप रहे, आज कुटांग वाला मारपीट करेंगे। हैं? कहाँ हे वो? कथे, वो डोंगरी में बइठे हे। अच्छा, वो डोंगरी में? वही हरे, वो डोंगरी में टिलिंग में बइठे थे दू झन। एक झन वो माईलोगिन दिखथे ते कोन ए कही, तो ओकर धर्म पत्नी हे महाराज माता पार्वती। अच्छा, वो पार के, वही हरे, तोला मारे नंगत ते हे। अच्छा, ठीक है, तो फिर चलते हैं। रावण रहा ते हा, वो डोंगरी ल खाल्हे ल अइसे अंगरी ल खुसेर दिस, अउ खुसेर के उसेल दिस भइया। मुझे घायल करने वाले शिव जी, आज तुझे जिंदा नहीं छोड़ूंगा और कैलाश पर्वत, कैलाश समेत तुझे उठा करके समुद्र में डाल दूंगा। कैलाश समेत तुझे उठाकर समुद्र में डाल दूंगा। कैलाश समेत तुझे उठाकर समुद्र में डाल दूंगा। कैलाश समेत तुझे उठाकर समुद्र में डाल दूंगा। अरे अवघड़ दानी रे भोले बाबा अवघड़ दानी। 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 तन म भभूत रमाए हवे, बइला के करे सवारी। तन म भभूत रमाए हवे, बइला के करे सवारी। अरे अवघड़ दानी, अरे अवघड़ दानी रे भोले बाबा अवघड़ दानी। अरे अवघड़ दानी रे भोले बाबा अवघड़ दानी। बोलो, बोलो। अरे अवघड़ दानी रे भोले बाबा अवघड़ दानी। अरे अवघड़ दानी रे भोले बाबा अवघड़ दानी। ओ अवघड़ दानी रे भोले बाबा अवघड़ दानी। अवघड़ दानी रे भोले बाबा अवघड़ दानी। डोंगरी ल धरिस दूनों हाथ में, रावण घलो एकाकनक बल वाला नोहे भइया। अउ डोंगरी ल धर के टड़ेर दिस रावण। टड़ेर दिस, अतका उठा दे रहा डोंगरी ल। पार्वती माता कथे, "अई, अई, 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 कइसे उंडहा होवत हे भोला?" ये गणेश के दादा, गणेश के दादा, पहिली के मन तो दादा च कहाय गा, तुमन हाँसथो। पहिली के मन दादा कहाय, दादा। अब अपन दाई ला दाई कहाय। अपन माँ कथन नहीं अभी, ओमन दाई कहाय, दाई अउ दादा। है नहीं भाई? अउ काका, अउ काकी, भइया, अउ भौजी, दीदी, अउ भांटो, मामी, अउ मामा। आजकल बदल गे, आजकल जादा पढ़े लिखे हे ना। वो टूरा मरिया के लेके होथे नहीं, तहन अपन टूरा ल कहत रथे, "पापा कहि दे बेटा, पापा, पापा, पापा।" लइका घलो कथे, "पा, पा, पा, पा," होगे तहन बेचारा। पापा काला कथे जानथस? पा धन पा। पा धन पा। प, आ। पाप, आ। पाप में बहुवचन, आ के मात्रा लगे नहीं। माने अब्बड़ अकन पापी के सबले बड़े ल कथे पापा। माने पाप के पुंज समझ जा, है नी? तहन ओकर पापा का कहत हे? बेटा, मम्मी कह दे, मम्मी, मम्मी, मम्मी कह दे, मम्मी। अरे पगला, तोला पापा कहत हे, त ओला पापी, अइसे कहवा, पापी, पापा। अपन दाई का कही, अपन मम्मी ले पापी, अइसे नहीं कही, अपन माँ ल गा पापा, त पापी का, तोर माँ ला। त नहीं, ओला पापा, एला मम्मी कहत हे, त तें तोर माँ ला मम्मी कहत हस, त तोर पापा ला मम्मा कह। अबे सेटिंग होही, सेटिंग जमाना। है नी? पहिली के मन कतेक जोरदार जमा रहय, पापा, पापी नी चले भई, पहिली दाई, ददा, भाई, बहिनी, अइसे चले। आजकल हमन जादा पढ़त हन कि बदल डरे हन। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। है नी? ये कोन हे वो? अइसे कथे त ये मोर हस्बैंड ए कथे, हस्बैंड। ये कोन हे जी? अइसे कबे नहीं, ये मोर बीबी ए कथे, बीबी। बीबी। ए बी नहीं, बीबी। दू घाव बी, ओकर कोई मतलब नहीं, बीबी। ओकर दिमाग खराब हो जाथे, मोला बीबी कथस। घरवाली कहि लेते तभो बन जातिस, छत्तीसगढ़ीन हरन। घर गोसाइन कथे तभो बन जातिस, बाई कथे तभो बन जातिस। बीबी। अब ओकर पारी आथे, ये कोन हे? ये मोर हस्बैंड हे बहिनी कथे। हस्बैंड मतलब, हास मतलब इंग्लिश में दिमाग, अउ बैंड मतलब टेड़गा। बिगड़ जान, जेकर दिमाग बिगड़ गे ते हरे हस्बैंड। बहिनी, ये मोर हस्बैंड, एकर में हाँसते हाँसते बैंड बजाथों कि। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की। जय हो। ये गणेश के ददा कथे, काय कैलाश पर्वत कइसे डगमगावत हे? शंकर जी कथे, चुप रह ना, एक कनक ओकर तमाशा देखन दे ना। कोन? कथे, 10 मुड़िया के। शंकर भगवान गोड़ में चापिस गा जोर से। कैलाश पर्वत ला रावण हाथ ला खुसेरे रहय भइया, जइसे खुसेरे रहय शंकर भगवान चपकिस हाथ के, रावण के हाथ चपका गे। अउ चपकाइस तहन का पूछत हस रावण के किली बिली ला? आह! आह! बचाओ! निकालो! बचाओ! हाँ, भारी खतरा दरद करथे, एक आध घांव तोर अंगरी चिपा हे। हाँ, इतना दरद करथे, अंगरी चिपा हे तोर एक आध घांव। जेकर अंगरी चिपा हे, तिही जानही कि वो दरद ल। अउ नी जानत हो ना, काली अइसे कपाट में एक कनक चिप के देखो। रावण के सब्बो अंगरी चिपा रहय, कला बला हो रहय रावण, किली बिली, आँखी डहान ले आंसू निकलत हे, तर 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 पसीना। बचाओ! नंदी कथे, तुम्हें कोई नहीं बचा सकता, ब्रह्मा और विष्णु भी नहीं बचा सकता, बचा सकता है तो केवल वही भगवान शिव शंकर कैलाशी। पुकारो उसे। रावण कथे, पुकारना ही पड़ही। प्रगाढ़ पंडित हे रावण। शिव तांडव रक्षा स्तोत्र मंत्र के रावण ह रचना करिस ओतकी बेर। शिव तांडव रक्षा स्तोत्र मंत्र, शिव तांडव रक्षा स्तोत्र मंत्र के श्लोक के रचना करिस रावण जी। 16 श्लोक, 16 श्लोक ल पढ़िस भगवान शंकर जी महाराज के। अउ जइसे ही 16 श्लोक ल पढ़िस भइया, भगवान शंकर जी प्रसन्न होगे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। चलो भजन कर लो ताली बजा के जोर से। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे। सदा वसंतम हृदयारविंदे। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम। हे भोलेनाथ, मुझे बचा लो, मुझे रक्षा करो मेरे प्रभु, आपके सिवाय मुझे कोई नहीं बचा सकता। भगवान शंकर जी तभी अपना पैर उठा देते हैं और थोड़ा पैर के साथ साथ में पर्वत को भी उठा देते हैं। रावण का हाथ निकल जाता है और भगवान सम्मुख में प्रकट हो जाते हैं रावण के। रावण दोनों हाथ जोड़ के भगवान शंकर के गोड़ में घोलन के गा, प्रणाम भोलेनाथ, मुझे क्षमा कर दो, माफ कर दो प्रभु। भगवान शंकर जी अब्बड़ दयालु हे। सुने, अब्बड़ दयालु हे शंकर जी। कथे, कोई बात नहीं, मैं तुमको क्षमा कर दिया। रावण कथे, मैं अभीच्चे तोर सन पटकी पटका खेले रहेंव गा। अभीच्चे तोर सन पटकी पटका खेले रहेंव। मैं कते मुंह म तोर कर माफी मांगों? तोर सेवक नंदी ल मैं उठा के पटक देंव, तहूं ल मैं ह घेभड़ा दे रहेंव। अउ कते मुंह म तोर कर माफी मांगों भई मैं? भगवान शंकर कथे, नहीं, नहीं, ऐसा कोई बात नहीं है, सब चलता है। ठीक है रावण, आज से, आज तुमने शिव तांडव रक्षा स्तोत्र मंत्र का श्लोक का तुमने रचना किया है, 16 श्लोक। दुनिया में, विश्व में, संसार में, पूरा ब्रह्मांड में यह श्लोक गाया जाएगा और यह श्लोक जो है प्रख्यात होगा। रावण द्वारा रचित शिव तांडव रक्षा स्तोत्र मंत्र का। और इसीलिए हम तुझे अपने भक्त के रूप में स्वीकार करते हैं रावण। रावण कथे, बांचेंव दादा, मैं फेर मुरकेट दिही कहत रहेंव। नहीं, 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 भगवान शंकर कथे, नहीं, नहीं, ऐसा नहीं है। और हम प्रसन्न होकर के तुझे एक चंद्रहास खड़ग प्रदान करते हैं, कि जैसे हंसिया असन खड़ग रिहिसे शंकर जी कर, हंसिया अइसे चंद्र के आकार के खड़ग, सेम हंसिया के समझ जइसे, अइसे आके, अइसे, अइसे, सेम हंसिया जइसे, ओला कथे चंद्राकार खड़ग। ओकर दूसरा नाम रिहिस चंद्रहास खड़ग। कथे, ये लो चंद्रहास खड़ग, हम तुमसे प्रसन्न हैं, I am happy। कथे, काबर हैप्पी? वो झगरी झगर होन पटकी पटका तेकर सेती? नहीं, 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 ओकर सेती। तुमने जो श्लोक उत्पन्न किए अपने हृदय से, उसके लिए इस चंद्रहास खड़ग को कहीं पर उपयोग करोगे, निष्फल नहीं होगा। कहूं ल मारबे ना, काकरो घेंच ला, वो गर्दन ला पूजही तभे लहुटही। लेकिन ध्यान रखना, किसी निर्दोष पर मत चलाना, किसी निर्दोष पर मत चलाना, नहीं तो ये मेरे पास वापस आ जाएगा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। ये तो रहिस भगवान शंकर जी अउ रावण के लड़ाई। आओ एक प्यारा से भजन, फिर वाणी विराम रही। हमर रवि भाई के तरफ से एक प्यारा से भजन होही और फिर वाणी विराम रही। चलो, सबला ताली बजाना है और ताली बजा के हमर सह गायक श्री रवि कुमार जी निषाद के सुंदर भजन सुनना है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की, बोलो शंकर भगवान की जय हो। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बोलिए सियापति रामचंद्र की जय। चोरी चोरी माखन खा गयो रे, यशोदा तेरो लाला। जय हो। चोरी चोरी माखन खा गयो रे, यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे, यशोदा तेरो लाला। चोरी माखन खा गयो रे, यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे, यशोदा तेरो लाला। यशोदा तेरो लाला, वो नंद का दुलारा। यशोदा तेरो लाला, वो नंद का दुलारा। यशोदा तेरो लाला, वो नंद का दुलारा। भक्तों ने पूछा लाला नाम तेरो क्या है? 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 नाम तेरो क्या है जी, नाम तेरो क्या है? नाम तेरो क्या है जी, नाम तेरो क्या है? नाम तेरो क्या है जी, नाम तेरो क्या है? नाम तेरो क्या है जी, नाम तेरो क्या है? भक्तों ने पूछा कि लाला नाम तेरो क्या है? भगवान अपन नाम ला बतावत हे। अरे कृष्ण कन्हैया बता गयो रे जसोदा तेरो लाला, कृष्ण कन्हैया बता गयो रे जसोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे जसोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे जसोदा तेरो लाला। जय हो। भक्तों ने पूछा जी पसंद तेरो क्या है? भक्तों ने पूछा पसंद तेरो क्या है? भक्तों ने पूछा पसंद तेरो क्या है? भक्तों ने पूछा पसंद तेरो क्या है? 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 भगवान कन्हैया ला का पसंद हे, ये सब जानत हे। अब भगवान बतावत हे बड़ा प्रेम के साथ, माखन मिश्री बता गयो रे यशोदा तेरो लाला, माखन मिश्री बता गयो रे यशोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला, यशोदा तेरो लाला वो नंद का दुलारा, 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 भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला, चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। लखन सिया राम चंद्र की जय। तेरे आँखों का ये काजल, करती है मन को घायल। और जब से तेरे रूप को देखा, और मन हुआ है मेरा पागल। हो मोहे पल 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 याद सताती है। हे रंग रसिया, ओ रंग रसिया, ओ कान्हा, ओ रंग रसिया, ओ कान्हा, रंग रसिया तेरी याद बड़ी तड़पाती है। ओ रंग रसिया तेरी याद बड़ी तड़पाती है। तेरी आँखों का ये काजल करती है मन को घायल। जब से तेरे रूप को देखा, मन हुआ है मेरा पागल। ओ मोहे पल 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 याद सताती है। रंग रसिया। कान्हा रंग रसिया, ओ कान्हा रंग रसिया, तेरी याद बड़ी तड़पाती है। ओ रंग रसिया, तेरी याद बड़ी तड़पाती है। जय हो। राधे। ओ मेरे सांवरिया दीदार करते हो, ओ मेरे सांवरिया दीदार करते हो, जान से भी ज्यादा मन्ने प्यार करते हो, जान से भी ज्यादा मन्ने प्यार करते हो। मेरी जिंदगी में आके मुझे अपना तूने बनाया, मेरी जिंदगी में आके मुझे अपना तूने बनाया। उपकार है तेरी मोहन, अब अपने दिल से लगाया। उपकार है तेरी मोहन, मुझे अपने दिल से लगाया। हाँ, मैनू पल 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 याद सताती है। रंग रसिया, ओ कान्हा रंग रसिया, तेरी याद बड़ी रंग रसिया, तेरी याद तड़पाती है। ओ रंग रसिया, तेरी याद बड़ी तड़पाती है। रंग रसिया, तेरी याद बड़ी तड़पाती है। जय हो। राधे राधे। जय हो। नींद से भी गहरी आँखां में खो जाऊं, तेरी नींद से गहरी आँखां में खो जाऊं। मन लागे ओ कान्हा, मैं तेरी हो जाऊं। मन लागे ओ कान्हा, मैं तेरी हो जाऊं। संत राम देखे सपना, मुझे बना ले कान्हा अपना। संत राम देखे सपना, मुझे बना ले कान्हा अपना। ओ मैनू पल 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 याद सताती है। रंग रसिया, ओ कान्हा रंग रसिया, तेरी याद बड़ी तड़पाती है। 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 ओ रंग रसिया, तेरी याद बड़ी तड़पाती है। रंग रसिया, तेरी याद बड़ी तड़पाती है। बोलिए राधे राधे। राधे राधे। बहुत सुंदर।